हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा। तो भाई हरियाणा में सारा यूपी बिहार भरया पड़या है। अर गेहूं काटण के टाइम पे है ना, एक भी लुगाई खेत में नहीं दिखी। अर ऊं बिहारी ईख भी छोलें, ईख भी छोलें, स्प्रे भी करें, गेहूं भी काटें। पर जो बिहार तै बहू ल्या रहे हैं ना हरियाणे आळे, उनने एक दाणा नहीं काट्या। Our new कहा, हम गेहूं नहीं काटेगा, हम तो हरियाणा में शादी किया है। ये जब शादी करके आ रही हूँ, ऊँ तो तमारे एक एक लैंड आण आण कन गेहूं काट्या करती, पाँच पाँच छः छः किल्ले काट लिया करता एक एक परिवार, अर सूखे टिक्कड़ खाया करता। अर इब वाए बात सै, घी बूरा खा खा कने अर घी शक्कर खा खा के भी उनने गेहूं नहीं काटे, तो हद की बात होगी। इसी बिहार तै हरियाणे में आई, इसे घी दूध खाए, इनका तो कह्या करें ना, बोला ये तो कसूती है, वो होगी। गर्रावां है, तै न्यू कहा हम गेहूं नहीं काटेगा। ये गेहूं नहीं काटोगी तो और के खा, हम तो बोला चावल खाता है। और जब धाना का टाइम आ जाएगा, फिर धान भी नहीं काटेंगी, फिर न्यू कहेंगे हम धान नहीं काटेगा। वाए बात सै, अपना मारै छाह में गिरे। तो भाई जिसी ल्याओगे उसी वो करोगे, भुगतोगे। करतब थारे रहे नहीं, बिहार यूपी की थारा आके काम नहीं करती। थूके जा जगह जगह, लाल लाल दीवार कर राखी म्हारे पड़ोस में, पूछो ही मत ना के बुरा हाल हो रहा। वो खाओ है पान सुपारी, देख कने ना न्यू घिन आवे इसी भूंडी। और फिर भी तम भी भाज के न्यू सोच लो, चल यू उड़े ते ले आवांगे, 1.5 लाख में नहीं तो 2 लाख में मिल जाएगी, 2 लाख में ना मिलेगी तो कोई बात ना, 2.5 लाख में मिल जाएगी। किराए की बहू लिया करो, फिर इसका मतलब किराया पूरा होया न, कर दो चलती। हद हो रही है, बहुआं पर भी मार मार हो रही है। यूपी तै ल्यावां के बिहार तै ल्यावां, वो कहा करें ना, जड़े ये छोरी है ना, आड़े की तो तमने बैलेंस खराब करे राख्या है कि 1000 छोरा पर 800 छोरी रह रही है, 200 छोरे तो कुआरे रहणे ही रहणे हैं। या समझ में नहीं आंदी बात थारे, ऊँ तमने बहू चाहिए, ऊँ तम या चीज कोन समझते। एक छोरा होंदे भाज लेंगी ऑपरेशन करवाण खातर, कती नहीं समझते इस चीज ने। हो, म्हारे तो हो गया शेर का बच्चा एक का अच्छा है। और जिसका हो जाए दो छोरी, मूधे घड़े पड़ जा हैं, न्यू कहेंगे, "हे भगवान, है भाई रोई रांडी म्हारे कर्मां में धरी थी।" या कहवत है। फिर न्यू कह देंगे, न्यू सोचो, बहुआं कितना आवेंगी, कितना आवेंगी। लोअर कास्ट में बैलेंस बिल्कुल बराबर है, ज्यां तै ब्याहे जा, न्यू ना कहा करो कि इनके क्यूकर ब्याह, इनके सही ब्याहे जा हैं, क्योंकि ये बालक भी सही तरीके तै पैदा करें। या भी बताऊँ, म्हारा वर्गे स्टैंडर्ड लाइफ में जीण आळे मेरे साळे का एक छोरा हो गया तो क्या ना दूसरा हो लेगा, भाजो करवा दो ऑपरेशन। और फिर के सोचेंगे, वो छोरा खातर, बहू ल्याण खातर जब ब्याहण का हो जाओगा, के दिखेगा सीधा बिहार, यूपी, और किते तै मिलती हो तो उत्तराखंड में तै ली आओ, किसी ये आ जाओगी, किसी ये आ जाओ। वाह, कड़े के जाट रह गई तम, कड़े थारी बुद्धि चली गई। स्टैंडर्ड अपनी जिंदगी पूरी हो जाओ, बाकी जाओ भाड़ में, कुछ नहीं ले जाना, के ले जाना है, अपनी पूरी कर लो, खा लो, जो इतना मिले खा लो, अपना पूरा करो, बाकी औलाद अगली पीढ़ी अपनी इसी तिसी कराओ, कुछ नहीं लेना, कुछ नहीं देना। के करना है जोड़ जंगोड़ कने भी। तो भाई बाहर की आऊंगी तो काम क्यों करेंगी? बाहर की आ नहीं, न्यू सोच लो, जित भाज के ये बाडा ला रहे हैं ना, किते यूपी ते लियाओ, किते बिहार ते लियाओ, उड़े भी छोरियां का टोटा करके मानेंगे। क्यों? ये हरियाणे आळे ना जित भी दिखन उड़े भाज ले हैं। इतनी आगी किसा लागे है कि गाम में नहीं रहंदे हो, हम बिहार में आ रहे हो। हम तो ठीक है, आप कैसा है, ऐसे बोले। अरे भाई हम भी ठीक हैं, तम ठीक हो तो हम भी ठीक हैं, थारी गेले हम भी ठीक हैं। तो हद तो न्यू होगी कि अपनी बोली रही नी, अपना कल्चर रहा नी, दूसरे के कल्चर के आके ना आड़ा फिर म्हारे घर बसावे हैं, होलर जामे हैं, फिर वाह बस जनरेशन तो फिर वा किसी बनेगी, वा बिहार की बनेगी, यूपी की बनेगी, वा हरियाणा की बनेगी, भगवान जाने, राम रखवाला है थारा, तो थारी तो ना कुछ नहीं हो सकता, थारा हो ही नहीं सकता कुछ भी। थारी बुद्धि हो रही है भ्रष्ट, पढ़ तम नहीं सकते, काम तम नहीं कर सकते, रेहड़ी लाके तम फल फ्रूट नहीं बेचो, हम रेहड़ी लाण के, तम नहीं कुछ भी करण के, तम तो सिर्फ बिहार तै बहू ल्याण के रह गए, यूपी तै बहू ल्याण के रह गए, इसतै ज्यादा थारे तै नहीं होंदा बैंगन भी। कड़े के बने फिरो हो चौधरी, फिर न्यू कहेंगे जातिवाद फैलावे है, बैंगन का जातिवाद फैलावे है। उल्टी सीधी बात तम कितनी ए करवा लो इन पे। पहले आला टाइम और इब टाइम में कितना फर्क हो रहा है, इस बात का एहसास है किसी ने? कितनी छोरियां ने मार दिया करते पहला, कितनी छोरियां ने दहेज के लालच में घर तै बाहर काढ दिया करते, छोड़ दिया करते, तलाक दे दिया करते। चल चल, तेरे जैसी 70 हांडे हैं, तेरे जैसी तो मेरी माँ 20 ल्या देगी। अर माँ का भी के कहबा होया करता, तेरे जिसी तो इसी तावली ले आऊंगी मेरे बेटे कै दूसरी बहू। चल कर काम, कर फैसला। पंचायत में फैसला कर देते, किते ऊँ फैसला कर देते, कर दिया काम, कर दी चालती। बदल गया टैम, ईब टैम उसने पलटी मार दी टैम ने। छोरी बेरा इब के कहें, चल चल, तेरे जिसे 70 आवैंगे रिश्त्यां आले, अर घुटन्यां में पड़ेंगे, नाक रगड़ेंगे, सीधा एग्रीमेंट करके ब्याह के लेके जाएंगे, तेरे पे कुछ काम नहीं करवावां। हाथ ला दिया तो अगले की बैंड बजा के छोड़। चल रहा है यो काम, गलत बात नहीं है, बिल्कुल 16 आने सच्ची बात है या। किस्से का भी अगर भड़क हो जा ना, दवाई ले लियो, उल्टे सीधे कमेंट करने की जरूरत नहीं है। आई बात समझ में? मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास। 16 आने सच्ची बात है, फेस कर रखी है, वह बात है ये सारी, देखी हुई है।